यदि नित्यनिशिवासरे सुरगिरा सम्भाषते सूरिभिः सफिरङ्गे निवसन् कविर्विहसितः स्यादाहृतो वातुला कलितन्ते न यदिह कान्तिसहितं काव्यं भवेन्निन्दिता करणीयं वनकेशिनोन्विव ऋषान् कृति हु सिंहविकन यूरोप ऑलवेज डे एंड नाइट स्पीक् संस्कृत विद अदर स्कॉलर्स ही विल बी रेडिक्यूल्ड एंड कॉल्ड क्रेजी इफ ही कंपोजेस देर ए लवली पोएटिक स्टैंडा ने ही विल बी ब्लेम्ड सो that man will surely make a lion sleep out of his fury, being enraged like a wild forest lion. simha kredita chandas Yesli payo jivushi evrope pastoyanna dnyom i nochu budet besedo vats drugimi mujami na sanskrite то надо ним будут смеяться, называя сумасшедшим, даже если он сочинит при этом чудесное стихотворение, то и тогда его будут нещадно ругать. И вот тогда он в гневе своем совершит сверхнее прыжок, подобно рассерженному лесному царю зверей. Стихотворение размер симхобикрилита прыжок льва. न भवेत् पीडा कविनाम सुमहत्तमान् देशे यस्य तिष्ठेत् प्रज्ञ हरिस्तं परिपालयेत् हे कदाचिन्मा गच्छ मनः खिन्नताम् हरिर्नाथो कदाचिन्नः कदाचित्तु हरो भवेत् हरेण ह्रियते सर्वं ह्रीः किर्तिश्चैव जीवनम् पठेन्दुनित्यं सुरवाचिपाठकः सुशीर्षकोऽयं भवेत् प्रयोगो यदि संस्कृतस्य नः सशारदस्यारणागतो नरः